आसमंद में मोलेरा में धाम प्यारी लागे वो। राजसमंद में मोलेरा में धाम प्यारी लागे वो। अरे कुआ किनारे मंदिर बणियो, कुआ किनारे मंदिर बणियो, शोभा न्यारी जी, हे चालो दर्शन ने, जियो जियो रे चालो दर्शन ने। भेरूजी सबरा कष्ट मिटावे जी, हे चालो दर्शन ने। जय हो। जय हो। ये जगदम्बा रा लाडला थे काला गोरा अवतारी जी। जगदम्बा रा लाडला थे काला गोरा अवतारी जी। अरे भेरूजी ताकाजी थोरी, भेरूजी ताकाजी थोरी, महिमा न्यारी जी। हे चालो दर्शन ने, जियो जियो रे चालो दर्शन ने। भेरूजी सबरा कष्ट मिटावे जी, हे चालो दर्शन ने। जय हो। जय हो, मेजर। और जिस भजन से भेरू जी महाराज की मुझ पे बहुत कृपा हुई, वही भजन आपके बीच में। जय हो, जय हो। दुखिया तो आवे थारे जातरी भेरूजी, कीजो कीजो दुखिया री साय, भेरूजी थारे शरणे। अन्नदाता थोरे शरणे आया वो। बाबा भेरूजी पधारिया, जय हो, जय हो। जय हो। हे सुसरो जी बोले माने बोलड़ा भेरूजी, दीजो दीजो जोया माई। रूड़ी बांजड़ली आवे द्वार पे भेरूजी, बांजड़िया रे पालड़िया बंधवाय, भेरूजी थोरे शरणे आया वो। और देखिए, मैं इसी मेवाड़ की धरती से आप सभी के आशीर्वाद से, सभी का आशीर्वाद बना हुआ है। हम कहीं बाहर जाते हैं कार्यक्रम में तो बिल्कुल सभी गाते हैं, नाचते हैं, तो थोड़ी वो आदत पड़ गई बार बार कहने की। तो बिल्कुल एक बार आप सभी ने गावणो, माता बहना रे तो यो पसंदीदा गीत है, हर राती जगह में गाओ। देखा कुण कुण आज भेरूजी महाराज रे दरबार में गावे। रूड़ो रूपालो थारो। बस तकलीफ पड़ी हो, माफ करजो। भेरूजी थारे शरणे, अन्नदाता थोरे शरणे। कतरा होशियार हाँ आपी। भेरूजी रे मंदिर में जावा और 100 रुपया चढ़ावा, केवा, "भेरूजी, मैं 100 रुपया क्यों चढ़ाया खबर है? मारे वो 1 लाख रुपया रो काम अटकी रो, अगर पूरो हो जाए तो 100 और चढ़ा देऊं।" कतरा? 200। और काम कतरो वेणो चावे? 1 लाख रो। मन लोभी, मन लालची, मन चंचल चित चोर, और मन के मते न चालिए पलक पलक में। हाँ, समझ में नहीं आई?